नमस्कार, अपने देख रहल बानी DD1 कॉमेडी न्यूज। हम अपने ही लोगन के प्रिय दोस्त धीरेन्द्र चौरसिया अपने लोगन के हंसे और हंसावे खातिर आज हमने के आ गई बानी सन। चलो शुरू कर जाओ आज के कॉमेडी शो के। आज के कॉमेडी शो में हम लेके आयल बानी अपने लोगन ला छोटा सा कविता के मार्फत से अपने लोगन के हंसे में हंसाए। आज के कविता के नाम रहल बा, एकरे नाम है भैया मोबाइल। आज के कॉमेडी शो में ये छोटा सा कविता के शीर्षक रहल बा, एकरे नाम है भैया मोबाइल। हवा के माध्यम से एक दूजे से बातचीत करावेला, हवा के माध्यम से एक दूजे से बातचीत करावेला, हित कुटुंब आ साथी भाई से प्यार बनावेला। ई केनहू भी रहेला नुकाइल, एकरे नाम है भैया मोबाइल। लड़का लड़की मोबाइल के कारण बिगड़ गई, लड़का लड़की मोबाइल के कारण बिगड़ गई। झूठ पर झूठ बोले के आदत बढ़ गई। चौकी में केस पड़ल लाखों बनल फाइल, चौकी में केस पड़ल लाखों बनल फाइल, एकरे नाम है भैया मोबाइल। बैठल बैठल लाखों करोड़ों के काम हो जाता, बैठल बैठल लाखों करोड़ों के काम हो जाता। कितना लोग मोबाइल हाथ में धैले धैले सो जाता। अब एकरा बिना केहू के ना जियल जाई, अब एकरा बिना केहू के ना जियल जाई, एकरे नाम है भैया मोबाइल। दिन न रात ना चिन्हता भोर, न दिन न रात ना चिन्हता भोर, सबके मनवा घूम फिर के जाता एकरे ओर। बच्चा से बूढ़ तक के बनल बा स्टाइल, एकरे नाम है भैया मोबाइल। आज के ई कॉमेडी शो में छोटा सा कविता रख अपने लोगन के कैसा लागल कृपया करके अपने लाइक शेयर कमेंट करके अपने लोगन बता दे। हम अपने लोगन के जब अच्छा लागल हुई तो लाइक शेयर कमेंट जरूर करम। आए वाला दिन में ऐसे ही हंसे और हंसावे खातिर अपने लोगन ला चुटकिला कविता हमने लेके आम सन। तब तक ला अपने लोगन से हम विदा लेवे के चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम।